अले सखी झरना अले सखी मानेनी सखी झिमेरी हेलो सतरे सखी ए ऋतुराजा बसंत आगमन रे सतरे ए प्रकृति गाणीटा ए पुष्पदर को केड़ी सुंदर सजी रखछि हेलो अले बोला तमने देखि पारुछ ना नाना जातिर कुसुमरी सतरे ए हम फूल उद्यान कना केड़ी सुंदर महक उठछि बा हेलो ए बोला हां आ तमे जानिछ ए फूल उद्यान रा आहु मधे गोटे बहुत सुंदर जिनिस अछि काण किलो ए मसीटा कोन जानिछ ए बोला हां सेटा होछ तमे माने सतरे हां परा अलियप्पा अलियप्पा हेलो जानिछ ना सतरे आज ना तमाने देखिबा को भारी सुंदरी देखा जाउछ सतरे अलियप्पा हेलो तमे बिना कहट काम लागु न म इमा सतरे हां अले बोला देखना जानिछ तम मानकु ना आज मो मनर कथा खोली की प्रकाश करबा पे चाहे सतरे हां अलियप्पा हेलो ताले डेरी कोन पाइलो ए बोला मन ध्यान दे सुनिबा ना हां हां हमें मन ध्यान दे सुनिबु हला ए सखी माने सखीलो मानेनी ए बोला हेलो ए सखी मानेनी मोझरा श्रावणी ए संग सुनो छना सखीलो मानेनी बयस बारमासी बयस मधुर गीत गाई अधीरे मो अधूरा बयस बारमासी बयस मो मधुर गीत गाई अधीरे मो अधूरा ए संग शरीर रंग दिला बोली तमें तो जानी मो हूँ धर्मनगरी राजा धर्मशोक कलियाल नंदिनी मो ना हूँ रंजना पिलाटी बिलु मातृहीन बोला
ମା ସ୍ନେହ କ'ଣ ମୁଁ କିଛି ମଧ୍ୟ ଜାଣିନି ଆଲୋ ହେଲେ ମୋ ପିତା ନା ମୋର ସବୁ କିଛି ଏ ସାଙ୍ଗ କହୁ କହୁ ନା ମୁଁ କେତେ କଥା କହି ସାରିଲିଣି ଆଜି ତମାନେ କିଛି କହିବନି କିଲୋ ଆଲୋ ଏ ଅପା ହଲୋ ଝିମିରି କହିବୁଲ ସତରେ ତାହେଲେ କୁହନା ଆଲେ ଏପା ହଁ ତାହେଲେ ମନ ଢାକି ଶୁଣିବ ହେଲା ଠିକ ଅଛି ବାବା ଠିକ ଅଛି ଏ ସେଲା ବୟସୀ ଯିବା ଧାଙ୍ଗେରି ମାଲିମା କରା ସେଲା ବୟସୀ ଯିବା ଧାଙ୍ଗେରି ମାଲିମା କରା ଦେଖି ନାଇ ଆଲେ ସାଙ୍ଗ ଏପା ଏମିତି କ'ଣ ପାଇଁ କହୁଛ ଯେ ସତରେ କିଛି ବି ବୁଝିପାରିଲନି ଏ ବଉଳ ସତରେ ମୁଁ ତମାନଙ୍କ କଥା ନା କିଛି ମଧ୍ୟ ବୁଝିପାରୁନି ଯାହା କହିବାର ଅଛି ନା ପୁରା ଖୋଲିକି କୁହଲେ ସାଙ୍ଗ ଆଲେ ଏପା ତାହେଲେ ଖୋଲିକି କହିଦଉଛି ଲୋ ଏ କେତେ ସାଜେଇ